आज हमार मेहरारू हमार लगे फोन कर रसिया कहतिया का देखी ना गांव में गर्मी ढेर बढ़ गईल बा। नतिया के बेटा लाइन रात में काट देता, भसुरो बा तो छत पर टांग पसार के सूझ जाता। हमरा के वो कूलर कीन दी जौन बिना लाइन पे चलो। भैया हो अगर ऐसा कोनो मिस्त्री होके जौन बिना लाइन पे चले वाला कूलर बनैले होके तो बताओ लो, ना तो मेहरारू हमरा के जिए ना दी। हाय रे गर्मी, हवा तो बहते बा लेकिन ता सरवा धा हमारा ताकि पूरा मुंह झोकर जाता। आ केनियो से ठेकेदार आवता कहता बबुओ पहले से काम बड़ी कम होता, सुनला के बाद तो झटिए झोकर जाता। तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम। भैया हो आज हमरा पटीदार में एगो बारात आइल बा हो। सब कोनो खाना चलावत रह हम नइखी चलावत, ऐसे नइखी चलावत। अगर तनी मुनी पतल पर तकारी बेसी चला देम तो का कहिया सन आ गइल बा फलानवा के बेटा जग बिगाड़े खातिर। कौना हिसाब से तकारी चलावे के एकरा तनको बुझाते नइखे। हाथ में सर्व बाल्टी छीन लेला सन।